कपार फूट जाला तो जुट जाला, कपार फूट जाला तो जुट जाला, हड्डियों टूट जाला तो जुट जाला। बाकी कबो ना जुटे एगो दिल के टूटल, आँख से एगो लोर के फूटल, टूटल फूटल आ फिर जुड़ल। ई प्रकृति के नियम है, टूटल फूटल आ फिर जुड़ल, ई प्रकृति के नियम है। लेकिन कुछ तो जरूर बा जो एक बार टूट जाला तो दोबारा ना जुड़े। जैसे एगो मजदूर के टूटल 500 के नोट दोबारा ना जुड़े, और दोबारा ना जुड़े एगो सीएम के जोड़ल पेवन। पहले मतभेद होला, फिर मनभेद होला, और फिर सीधे दिल में छेद होला। पहले मतभेद होला, फिर मनभेद होला, और फिर सीधे दिल में छेद होला। पत्थर रगड़ाला तो आग होला, अगर पत्थर रगड़ाला तो आग होला। बात रगड़ाला तो घाव होला, बात रगड़ाला तो घाव होला। आदमी रगड़ाला तो चोट होला, और विचार रगड़ाला तो मन छोट होला। कागज़ के पन्ना फाट जाए तो सटा जाला, अगर कागज़ के पन्ना फाट जाए तो सटा जाला। घाव के सनको होखे एक दिन भरा जाला, बाकी ना कबो भराए मन के भरम, और ना कबो सटाए दोबारा करम।